प्रदेश के पूर्व मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह एक दिवसीय प्रवास म कोरबा पहुंचिस। प्रवास के दौरान डॉक्टर रमन सिंह प्रेस वार्ता लिहिस। प्रेस वार्ता के दौरान डॉक्टर रमन सिंह ह राज्य सरकार के ऊपर गंभीर आरोप लगाइस। चर्चा के दौरान रमन सिंह बताइस कि राज्य सरकार भ्रष्टाचार के भेंट चढ़ चुके हे। कोरबा जिला आय बर एसपी कलेक्टर के नीलामी होथे। रायपुर के पान ठेला म खुलेआम चर्चा होथे। कोरबा में हालत यह है कि लूटपाट, वारदात, जब अधिकारी पेमेंट शीट पे आता है जी, मेडिकल इंजीनियरिंग में पेमेंट शीट सुने होंगे आप लोग, और कलेक्टर और एसपी की पोस्टिंग पेमेंट शीट और ऑक्शन से होता है। कभी सुना है आप? आपके यहाँ जो अधिकारी आता है, ऑक्शन से आता है भाई। गलियारे में, छत्तीसगढ़ के सचिवालय में चर्चा होती है, कितना दिया, खुला खुला पान ठेला होटल में बात होती है। जब गलियारे में चर्चा होने लगी है कि इस प्रकार का करप्शन होता है, तो लूटपाट, सट्टा, जुआ, अपराध कौन रोकेगा? और शराब तो रोकना भी नहीं है। गांजा पकड़ने के लिए पूरी दुनिया लगा दी है। उड़ीसा से गांजा आ रहा है, आंध्रा से आ रहा है, और शराब घर पहुंच सेवा। कोविड काल में दवाई घर पहुंचे सेवा नहीं था, पर कोविड काल में भी शराब घर पहुंचा के देने की व्यवस्था थी। ये सरकार की प्राथमिकता है, ये सरकार की।